दिल में रहते हो पत्थर की हो मूरत जैसे, आ तुझे शेर सुनाऊं तेरी सूरत जैसे। किसे बंद कमरे में सजना दी तस्वीर फ्रेम लाई होवे, एक रूह होवे, दुआ बुत होवे, दिल आता है बस तन्हाई होवे सजन खलोता चन बन के पलकां दी सेज सजाई होवे, बंदा कावे शखियां कड़ छोड़े जे वेखण च गलती काई होवे।